सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। 3 बच्छर से एक जगह पर जमल अधिकारी सभे के तबादला के बिहार सरकार देलक आदेश। भारत कहलक आतंकवाद के खिलाफ समूले दुनिया के एकजुट होवे के जरूरत है। संयुक्त किसान मोर्चा 25 सितंबर के करत भारत बंद। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 44,658 तक पहुंच गलक। अबे 24 घंटा में 496 आदमी के मौत के भी खबर है। अकेले केरल में 24 घंटा में 32,800 एगो कोरोना संक्रमित पावल गए है। देश में एक दिन में लगावल गेल रिकॉर्ड 1 करोड़ से बेसी आदमी के कोरोना के वैक्सीन। बिहार में 3 बच्छर पहले मैट्रिक पास लड़का लड़की के भेटाए छात्रवृत्ति। बनवारी लाल पुरोहित के बनावल गेल तमिलनाडु के राज्यपाल। अमिताभ बच्चन के अंगरक्षक जितेंद्र सिंधे के कैल गेल तबादला। ऐसा खबर हल कि ओकर वार्षिक कमाई 1.5 करोड़ रुपया है। देहरादून ऋषिकेश के जोड़े वाला पुल टूट गए, कुछ गाड़ी एकरा में फंस भी गेलक। न रहलन साहित्यकार भगवती चरण मिश्र, उनकर 84 बच्छर के उम्र में होल देहांत। वो रोहतास के बेंसार गांव के रहे वाला हलन। कुपवाड़ा में लश्कर के 3 गो जिंदा आतंकवादी के सुरक्षा बल पकड़ लेलक। अमेरिकी राष्ट्रपति कल कहलन हल कि हमला योजना बनावे के आदेश दे दिलन। ओकर बाद नंग हार में ड्रोन से अमेरिका कैलक हमला। साजिशकर्ता के मारे जाए के है खबर। काबुल में एगो आउ आतंकी हमला के है खतरा। अमेरिका, ब्रिटेन आउ स्वीडन जतौलक है आशंका। काजिस्तान के मिलिट्री बेस में आत्मघाती हमला में 9 आदमी के मौत हो गलक तो 90 आदमी घायल हो गलक। पाकिस्तान के बलूचिस्तान में बारूदी सुरंग फटे से 3 सुरक्षाकर्मी के मौत हो गलक। दुनिया भर में लड़ाई में मरे वाला 1/4 लइकन अफगानी है। काबुल के एटीएम खाली हो गए, बैंक भी बंद है। गया समेत मगध प्रमंडल के दूसरा जिला से गेहूं बंगाल और केरल भेजल जा रहा है। स्वच्छता के क्षेत्र में बेहतरीन काम करे गया के एएम कॉलेज के भेटायल ग्रीन चैंपियन पुरस्कार। बांके बाजार के बिशुनपुर गांव के तालाब में डूबे से वार्ड सदस्य मिथिलेश साव के मौत हो गया। बोध गया पुलिस 4 गो बाइक के साथे बाइक गिरोह के 5 गो चोर के पकड़ल। और अब कुछ खेल के समाचार। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि अंतर्राष्ट्रीय स्तर के बनावल जाए Moinul Haq stadium. Tokyo para Olympic में भारत के भावनी अंतिम 4 में पहुंच के पदक पक्का कर लेलन। 20 स्वर्ण, 11 रजत, 14 कांस्य के साथे पैरा ओलंपिक में चीन नंबर 1। लीड्स में भारत इंग्लैंड के खिलाफ कर रहा है संघर्ष। नीदरलैंड के महिला बॉलर फ्रेडरिक ओवर डिच के T20 में फ्रांस के खिलाफ 4 ओवर में 3 रन देके 7 विकेट झटकल। महिला हॉकी खिलाड़ी झारखंड के संगीता कुमारी के दक्षिण पूर्व रेलवे जूनियर क्लर्क ले नियुक्ति पत्र सौंपल। जहां तक मौसम के सवाल है, अभी पानी बरसे के उम्मीद है। आसमान में बदली भी है। अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोते। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।